बहुत बेरा के हमर भैया के एक ठन शायरी भेजे हवे, मैं बहुत बेरा ले एला रखे रहे हूँ, पढ़े नहीं रहे हूँ, लेकिन ओकर शायरी ला मैं पढ़त हूँ। कुलदीप डीजे सुकली, डीजे ऑपरेटर पप्पू, छोटा जायसवाल, साहिल मरावी, सबके हे और बढ़िया वाले शायरी लिखे हे। पढ़ाई करे फेल होने से मत डरो, पढ़ाई करे फेल होने से मत डरो, लाइन मारो सैंडल पड़ने से मत डरो, प्रपोज करे चप्पल खाने से मत डरो, क्योंकि गीता में लिखा है, कर्म करो फल की इच्छा मत करो। एक बार कम से कम मोर भैया के लिए एक बार जोरदार ताली बजाओ, अतका गजब के शायरी लिखे हे, है ना? वैसे तो मया प्यार मोहब्बत में मैं ना जिंदगी में सब कुछ करूँ, जिंदगी में सब कुछ करो, लेकिन आजकल के ना टूरी मन से प्यार मत करो। काबर के आजकल के टूरी मन धोखा दे सकथे, बेवफा हो सकथे, लेकिन प्यार निभाना बहुत मुश्किल हे। काबर के आजकल के टूरी मन चाट गुपचुप खावत हे, गाय गरुआ कस मोटावत हे। सही बात हे कि नहीं? आजकल के टूरी मन चाट गुपचुप खावत हे, गाय गरुआ कस मोटावत हे, फैशन ला देखबे त मार म क्रीम पाउडर लगावत हे। धरे हे बड़े बड़े मोबाइल, धरे हे बड़े बड़े मोबाइल, अउ बैलेंस बर जोजियावत हे, अउ नहीं भराबे त भगवान कसम मरत ले खिसियावत हे। अरे हाँ, बजा बजा पूरा ऐसी तैसी। Control, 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 control. मैं बता दूं, टूरी मन स्कूटी ला धर के, टूरी मन स्कूटी ला धर के बछरू कस मेछरावत हे। अइसन इंकर नखरा सही हे, तभो सरकार आरक्षण पर आरक्षण खोलावत हे। लेकिन आजकल के टूरा मन भी कम नहीं हे। मोबाइल के जमाना हे, झूठ बोल बोल के एक झन नहीं, दू झन नहीं, चार चार, पांच पांच झन चलावत हे। ओमन ला मैं बता दंव, जेन पहली बार प्यार करथे ओला लड़कपन कहिथे, जेन पहली बार प्यार करथे ओला लड़कपन कहिथे, जेन दूसरा बार प्यार करथे ओला दीवानापन कहिथे, जेन तीसरा बार प्यार करथे ओला पागलपन कहिथे, अउ जेन चौथा बार प्यार करथे ओला कुत्तापन कहिथे। प्यार एक बार होथे, दिल से होथे। तभे मैं कहिथंव मोर यार कि लड़कियों का हंसना अदा है, अदा है, अदा है। जो उसे देखकर प्यार समझे वो गधा है, गधा है, गधा है। अउ खुशी के साथ एक बात अउ बता दंव, जेन टूरी समझथे अपन आप ला करीना कपूर, जेन टूरी समझथे अपन आप ला करीना कपूर, ओही ला मिलथे दरुहा ससुर। एक बार जोरदार ताली बजाओ तो। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। आइए, एक बार पुनः गीत और संगीत के साथ जोड़े रखते हैं और आप सबके मया दुलार, आशीष आशीर्वाद के ये बहुत ही सुंदर फल हे, जिन माता रानी के दरबार में आज अतेक सुंदर ये कार्यक्रम के आयोजन होवत हे और ये कार्यक्रम में आप सब शामिल होके आप हमन ला अतेक ज्यादा मया दुलार देवत हो, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। आइए, एक बार